मैं तोर नाव के सजना, हाँ गोदना गोदाहूँ रे। मैं तोर नाव के सजना, हाँ गोदना गोदाहूँ रे। तोरे मांगे ला मैं भर देहूँ, तोरे सांसा म मैं हा समाहूँ, तोरे नावे म मैं मर जाहूँ रे, मर जाहूँ रे, मर जाहूँ रे। छत्तीसगढ़ के महान कलाकार में गिनाए जाथे। जेकर प्यार हमर मन के ऊपर बचपन, हमन ओकर से बचपन से प्यार करत आहन। अउ हमर एक सपना रहिसे कि अब बुढ़ात तक करूँ। वो तो हमेशा रही सर। बहुत सारा गाना में कोरियोग्राफी करे, आप बताओ। मजा एकर सेती आइस गाना करे में कि आज धूप, बहुत भारी धूप है सर, दोनों कलाकार के जो एनर्जी लेवल, अतना धूप होए के बाद भी एमन मतलब साइड पे तुरंत आके तैयार होके तुरंत मोर स्टेप या मोर मूवमेंट एक बार में कर देना, करे के बाद भी चेहरे में वो सिकत नहीं कि अरे यार एकदम घाम है। जोहार, मैं गुलशन और आप देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, जैसे कि आप जानते हो, सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के हम नवा नवा खबर लेके आते हैं। तो इसने हम अभी गरियाबंद के एक गांव में हवन, गांव के नाम बारूखार है ना सर? बारूखार हवे, लोकेशन बहुत सुंदर लोकेशन में हवन और आज एक गाना के शूट होए हवे, जे गाना के टाइटल थोड़ा से अभी सस्पेंस हवे, आप मतलब बाद में बताए जाही। ये गाना में स्टार कास्ट के रूप में मुख्य नायिका लता साहू जी और छत्तीसगढ़ के दिल में बसने वाला, बहुत सारा गाना में आप ला दिखने वाला, बहुत सारा फिल्मों में दिखने वाला करण खान जी हवे और साथ में फेमस कोरियोग्राफर चंदन दीप और अभी बहुत ज्यादा गाना में डीओपी के तौर पे और एक्टर के तौर पे भी दिखत हे तामेश भैया। त हमन थोड़ा थोड़ा गोठ बात करबो गाना के बारे में, गाना कब आथे, कैसे आथे, कैसे लगिस गाना, सबो झन ला। सबसे पहले तो आपके स्वागत है। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन मोला जानते हो, मैं आप मन के लता साहू। कैसे लगिस आज गाना शूट करो करण खान जी के साथ? पिछला गाना तो हिट दे हो। नया एक्सपीरियंस, नया एक्टर के साथ, और बहुत मजा आइसे, सोचे नहीं रहो इतना एंजॉयमेंट कर लूँ, और बहुत कुछ सीखे ल भी मिलिसे। तो वर्ड से तो नहीं बता सकूँ, पर एक्सपीरियंस बहुत सारा चीज करे हूँ। सर आप बताओ। सबले पहली तो सब झन ला जय जोहार। एकदम सुग्घर लोकेशन में हमन ये गाना ला करे हन। सुग्घर बोलना एखर बर बहुत छोटे शब्द होही। लोकेशन अतना, एला मैं ऐतिहासिक लोकेशन बोलहूँ। ऐतिहासिक एखर सेती कि ये हमर स्वर्गीय मिथिलेश साहू जी के गांव हवय, और मिथिलेश साहू जेन पूरा छत्तीसगढ़ के दिल म अपन जगह बनाए हे, जेन सबके दिल म बसथे। और हमर बड़े भैया भूपेंद्र साहू जी यहाँ से एक से एक गीत बना के दे हे छत्तीसगढ़ ला। और यही लोकेशन में हमन बहुत अकन गाना ला करे हन, और ये लोकेशन में हमन जतना गाना करे हन, सब गाना सुपरहिट है। चाहे वो आजा ना गोरी रहे, चाहे बहुत सारे गाना हवय, त मोला लगथे ये गाना भी कुछ ना कुछ रिकॉर्ड जरूर बनाही। और अतेक सुग्घर पेयर रहिसे त फिर तो दुगना मजा होगे। अउ तामेश भाई, आप का बोलना चाहो? बहुत मजा आइस, गाना भी बहुत जानदार है। अउ आप मन ला बहुत नया जोड़ी मिले, देखे बर मिलही। और मजा आइस, आज धूप रहिस, लेकिन गाना अउ आर्टिस्ट मन इतना अच्छा रहिस कि एंजॉय करे हन। सर, आप बहुत सारा गाना में कोरियोग्राफी करे हो, आप बताओ। मजा एकर सेती आइस गाना करे में कि आज धूप, बहुत भारी धूप है सर, दोनों कलाकार के जो एनर्जी लेवल, अतना धूप होए के बाद भी एमन मतलब साइड पे तुरंत आके तैयार होके तुरंत मोर स्टेप या मोर मूवमेंट एक बार में कर देना, करे के बाद भी चेहरे में वो सिकत नहीं कि अरे यार एकदम घाम है या कुछ है, ऐसे नहीं दिखिस। तो ये गाना में सबके मेहनत दिखी, हमर कलाकार से लेके, डीओपी से लेके, हमर मेकअप मैन से लेके, हमर स्पॉट बॉय से लेके, हमर ग्रुप डांसर मन बहुत मेहनत करे है और ये गाना आप मतलब बहुत मजा आने वाला है। अच्छा, आप दूसरी बार ये एल्बम करे हो, साथ में जो बहुत एक्सपीरियंस एक्टर के साथ काम करे हो, जो लगभग 4000 गाना से ऊपर कर चुके हैं अब तक एल्बम। सर, राइट बोलूं का? जी, जी, सही। पहला गाना जो करे हो, वो तो खुद फ्रेशर रहिसे, और दूसरा गाना करने वाला तो हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार में गिनाए जाथे। जेकर प्यार हमर मन के ऊपर बचपन, हमन ओकर से बचपन से प्यार करत आहन, और हमर एक सपना रहिसे कि अब बुढ़ात तक करूँ। वो तो हमेशा रही सर। नहीं, सही। और ये मोर सौभाग्य हवय कि आजकल के जितना कलाकार मन हे, सब झन मोला देख के बोलथे कि हमन बचपन से आप ला मया करथन, तो मैं बोलथंव कि भाई, आप मन बचपन से मोला मया देथव, ये मोर सौभाग्य हे। काबर के लगातार अतना साल तक के एके फील्ड में बने रहना और लगातार दर्शक मन के प्रेम ला पाना अपन आप में बहुत बड़े बात हे। एखर बर मैं हा जम्मो जनता जनार्दन मन के भी आशीर्वाद और धन्यवाद बोलहूँ, आपके घलो धन्यवाद बोलहूँ। पिछला गाना हिट दे रहे हो, अभी दर्शक ला का बोलहू? होप सो कि यहू गाना हिट नहीं, सुपर हिट होही। और सुपर हिट कास्ट है, तो सुपर हिट तो जाबेच करही। आप मन के प्यार और आशीर्वाद के बस जरूरत है, तो वो आशीर्वाद हमेशा बनाए रखहू। सर, कनिक लाइन ला गुनगुनाते का, याद है? बिल्कुल। दोनों जन एक एक लाइन ला हल्का फुल्का, या एक साथ कोई भी ये मुखड़ा गुनगुना देते। मुखड़ा आपसे शुरू होता है। मैं तोर नाव के सजना, हाँ गोदना गोदाहूँ रे। मैं तोर नाव के सजना, हाँ गोदना गोदाहूँ रे। तोरे मांगे ला मैं भर देहूँ, तोरे सांसा म मैं हा समाहूँ, तोरे नावे म मैं मर जाहूँ रे, मर जाहूँ रे, मर जाहूँ रे। का बात है, कैसे लागिस आप मन ला ये गोठ बात है, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।